जलं हि प्राणिनः प्राणः, जलं सस्यस्य जीवनम्, न जलेन विना लोके सस्यबीजं प्रजायते। लकलकावत घाम म अंगना म तड़पत चिरैया के कंठ अगोरा करत हे एक बूंद के, मानो वो बूंद नोहय, स्वाति नक्षत्र के जल ए, जऊन ओला प्राण देथे। रद्दा चलइया राहगीर ल तको आस हे चुरुवा भर पानी के। अंगरा कस घाम म अइलाय रूख राई, चिरई चुरगुन, बिगन मुंह के जीव जनावर मन तको रद्दा जोहत हे पानी के दू बूंद के। दनगार फाटत धरती दाई अउ नदी नरवा के सुखावत कंठ तको अगोरा करत हे ये अमृत कस बोहावत धार के, जइसे महतारी के सुन्ना कोरा अगोरा करथे लइका के किलकारी के। का ये चंद बूंद सबला जिनगी देथे? कभू-कभू हम गुने बर मजबूर हो जथन कि पानी के चंद बूंद म जिनगी हे कि जिनगी बर चंद बूंद? हव भई हव, तभे तो कहिथन ना, जल हे त जिनगानी हे। पानी सबके तही जिनगानी, पानी रे। पानी सबके तही जिनगानी। पानी रे। पानी सबके तही जिनगानी। तोरे भरोसा खेती अउ बाड़ी, अउ चलथे हमर किसानी, सबके तही जिनगानी। पानी रे। पानी सबके तही जिनगानी। पानी रे। पानी सबके तही जिनगानी। जल हमर जिनगी के आधार ए। भपकत धरती म एक बूंद पानी के पड़थे, त धरती घलो मुस्कियाए ले धर लेथे। तभे तो बरसा के बूंद परे ले माटी तको महर महर ममहाए ल धर लेथे। अउ हमला बताथे, देखव, निष्परान माटी म परान लहुट आए हे। बादर ले बरसथे पानी त धरती के तन हरियाथे, रुख राई अउ चिरई चुरगुन जीव सरी मुस्काथे, जीव सरी मुस्काथे। आदिकाल ले ही प्रकृति के संचालन जल ले ही होवत आवत हे। पूरा संसार म सबो जीव के उद्गार अउ पालन पोषण, जिनगी जिए के सबो व्यवस्था जल के आगू पीछू ही घूमथे। जल के बिगन जिनगी के कल्पना नइ करे जा सकय। पानी हमर शरीर के ऊर्जा स्रोत, स्वास्थ्य अउ संतुलित विकास के मूल आधार आय। पानी बिगन न तो हमन जी सकथन, न ही जीवन रूपी रचना के नामो निशान रहि सकथे। पानी हमला स्वच्छता, संपन्नता अउ समृद्धि कोति ले जाथे। पानी रे पानी, पानी रे, पानी रे पानी, पानी रे पानी, पानी रे, पानी रे पानी। पानी हे जिनगी के आधार मोर भैया, पानी हे जिनगी के आधार। पानी हे जिनगी के आधार मोर भैया, पानी हे जिनगी के आधार। अरे पानी हे जिनगी के आधार मोर भैया, पानी हे जिनगी के आधार। पानी हे जिनगी के आधार मोर भैया, पानी हे जिनगी के आधार। पानी बिन गांव शहर, पानी बिन चारों डहर। पानी बिन गांव शहर, पानी बिन चारों डहर। पानी बिन सुन्ना संसार मोर भैया, पानी हे जिनगी के आधार। हमर शारीरिक संरचना म लगभग 60% ले 65% पानी होथे। हमन भोजन के बिगन एक महीना ले जादा तको जीवित रहि सकथन, फेर पानी के बिगन एक सप्ताह ले जादा नइ जी सकन। आगी, पानी, हवा, माटी अउ आगास, ये पांच तत्व ले हमर शरीर सिरजे हे। हमन ल जिनगी जिए बर हवा के बाद जेन जिनिस के जरूरत होथे, वो हरे पानी। काया माया ह बने पंचभूत ले सांस, आगी, पानी अउ हवा, उड़त चले अगास। अउ धरती के रचना के बात करन, त पृथ्वी के 71% हिस्सा पानी ले तोपाए हे, 1.6% पानी के नीचे हे अउ 0.001% वाष्प अउ बादर के रूप म हे। पृथ्वी के सतह म जेन पानी हे, ओमा 97% सागर अउ महासागर में हे, जेन नुनछुर हे, जेन ल हमन पी नइ सकन। सिर्फ 3% पानी पिए के लइक हे, जेमा 2.4% ग्लेशियर अउ उत्तरी ध्रुव अउ दक्षिणी ध्रुव म जमा हे। सिर्फ 0.6% पानी नदी, नरवा, कुआं, बौली, तरिया मन में हे, जेन ल हमन पिए बर अउ निस्तारी बर उपयोग म ला सकथन। एक अनुमान के हिसाब ले पृथ्वी म कुल 32 करोड़ 60 लाख खरब गैलन पानी हे। सागर के पानी वाष्प बन के उड़थे, बादर बन के बरसथे, फेर उही सागर म समा जथे। इही ल जल चक्र कहिथे। बाचे हे तीन आना सुनव, बाचे हे तीन आना सुनव, सागर म जल शेष, जल संकट गहिरावत हे, जल संकट गहिरावत हे, मिलत हवय संदेश, मिलत हवय संदेश। इही सबो बात ल अउ बने फरिया के बतावत हे सहायक प्राध्यापक डॉक्टर कौशल्या साहू। मैं अपन कॉलेज के विद्यार्थी मन ला शिक्षा देथों कि हमर मन के बुनियादी आवश्यकता रोटी, कपड़ा अउ मकान हे, पर अब लगथे मैं अपन शिक्षा दे में कमी कर डरेंव। हमर मन के प्राथमिक बुनियादी आवश्यकता हवा अउ पानी हे। ये दोनों नइ हे तो जीवन नइ हे, अउ जीवन नइ हे तो रोटी, कपड़ा अउ मकान ला हमन का करबो? आज हमर सबले बड़े जरूरत पानी हे। जल ही जीवन हे अउ जल हे तो कल हे। एकदम सही गोठ हे। आज हमर पृथ्वी के तीन चौथाई भाग म पानी हे। ये पूरा पानी ला 100% के पानी मानन तो 99% के पानी समुद्र के खारा पानी अउ बर्फ पानी हे। ये पानी ला हमन उपयोग नइ कर सकन। केवल 1% के पानी नदी, तालाब, पोखर, कुआं के मीठा जल ला हमन उपयोग कर सकत हन। इही मीठा जल तेजी से घटत जात हे। भविष्य में पानी के किल्लत होना तय हे। पानी के किल्लत अचानक नइ होइस, ये सब हम मनखे मन के बरसों के कारस्तानी के दुष्परिणाम हे। हमन अपन स्वार्थ पूर्ति के लिए पेड़ काट के जंगल खत्म कर देन, तालाब मन ला पाट देन, अपन सुविधा के लिए हैंडपंप के जगह मोटर लगा के मनमाने जमीन के पानी ला निकाल के बर्बादी करे लगेन। धरती माँ के गर्भ के पानी ला निकाल के हमन अपन प्यास तो बुझात हन, पर अरबों खरबों जमीन के कंक्रीटीकरण करके हमन धरती माँ ला प्यास में तड़पात हन। हमन विज्ञान में बहुत तरक्की करके अपन आप ला बहुत होशियार समझत हन अउ प्रकृति के नियम से छेड़छाड़ करत हन। वो दिन दूरिहा नइये, ओकर फल ला हमन सूद समेत भुगतबोच। तेकरे सेती हर झन ला छोटे-छोटे उपाय करे बर पड़ही, जइसे बहते नल के पानी के सीधा उपयोग बर्तन धोए बर, कपड़ा, सब्जी, फल, गाड़ी धोए बर नइ करके ओला बाल्टी में भर के उपयोग करन अउ बचे गंदा पानी ल दूसर काम में लगान। बरसाती पानी ल वाटर हार्वेस्टिंग करके भूजल स्तर ल बनाए रखे के कोशिश करन। जतका हो सके ओतका पेड़ लगावन। लइका मन ल जल के महत्व ल समझावन। निर्मल निर्जल पानी रे सगुरिया के, निर्मल निर्जल, निर्मल निर्जल पानी रे सगुरिया के, निर्मल निर्जल। जब ले मनखे मन के धरती म अवतरण होइस, तब ले पानी ही ओकर भरण पोषण अउ आर्थिक प्रगति बर बड़ जरूरी जिनिस होगे। देखन ना, त विश्व के जतेक प्राचीन सभ्यता मन हे, चाहे नील घाटी के सभ्यता होवय, चाहे सिंधु सरस्वती घाटी के, चाहे गंगा जमुना घाटी के सभ्यता होवय, एखर विकास के परमान नदी के तीर म ही देखब म आथे। वैदिक काल म तको एला नदी मातृक संस्कृति के रूप म जाने जाय। ऋग्वेद म प्रार्थना करे गे हे कि हे माता नदी, सब लोगन मन ला मधुरस अउ घी असन पुष्टई के जल प्रदान करो। पानी ले ही पूरा ब्रह्मांड के सृष्टि होए हे, अउ इही पानी के प्राकृतिक संरक्षण, संवर्धन अउ नियंत्रण ले ही ये पृथ्वी के पर्यावरण संतुलित रहिथे। आदिकाल ले लोगन मन जिनगी जिए बर, गुजर बसर करे बर पानी कतेक जरूरी हे, एला जानय। तभे तो हमर भारत देश म तको देखव, दिल्ली बसे हे यमुना के तीर मा, पटना बसे हे गंगा के तीर मा, इलाहाबाद बसे हे गंगा के तीर मा, और हमर छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर बसे हे खारून नदी के तीर मा, और राजनांदगांव बसे हे शिवनाथ नदी के तीर मा, जगदलपुर बसे हे इंद्रावती नदी के तीर मा। पानी गति मा जब रहय, नहर नदी कहलाय, बांध पाट रद्दा बनय, बांध पाट रद्दा बनय, सब्बो आवय जाय। कउने कोड़ावय रे भाई, भैया मोर ताले सगुरिया रे भाई। कउने बंधावय ओके पार रे सगुरिया के निर्मल निर्जल। कउने बंधावय ओके पार रे सगुरिया के निर्मल निर्जल। सबो धरम म पानी के महत्ता ल स्वीकारे गे हे, चाहे वो ह हिंदू धरम होवय, चाहे मुस्लिम धरम होवय, चाहे सिख होवय, चाहे ईसाई होवय। काबर, भगवान तो सबो ल एके असन सिरजाए हे। ये मइनखे मन ही ताय, जेन धरम संप्रदाय के रूप म ओला अलग-अलग बांटे हे। सनातन धरम म जल ल गंगा मैया के रूप म बड़ पबरित माने गे हे। जिनगी के शुरुआत ले लेके जिनगी के आखिरी सांस तक मान देवत अमृत असन माने गे हे। वइसने सिख धरम म सरोवर के जल ल, मुस्लिम धरम म आबे जमजम ल, अउ ईसाई धरम म बैप्टिज्म के जल ल बड़ पबरित माने गे हे अउ धार्मिक परंपरा ले जोरे राखे हे। पानी बिना न पूजा पाठ, न पानी बिना स्नान, पानी रहत ले परान कहिथे गीता, बाइबिल अउ कुरान। पानी हमर मान ए, पानी हमर सम्मान ए, पानी हमर लाज ए, पानी हमर इज्जत ए। पानी ला सदा बचा के राखन, चाहे जमीन के पानी होवय, चाहे अंतरात्मा के पानी होवय। हमर छत्तीसगढ़िया रीति रिवाज म घर आए सगा सोदर ला पहिली एक लोटा पानी जरूर देथे। कोन जनी कतेक बेरा ले प्यासे होही, पानी ले अंतरात्मा थोरिक तृप्त हो जाए। अउ यहू बात हे, कोन जनी ये कोन रद्दा बाट ले आए हे, एखर संग का जिनिस आए होही। मतलब साफ सफाई के दृष्टि ले घलोक हाथ गोड़ धोए बर पानी देथे। पानी के भाव हमर जनजीवन ले कइसे जुड़े हे, एला देखव। बीमार मनखे ला देख के हमर मुंह ले इही निकलथे ना, चेहरा म थोरको पानी नइ हे। थोरिक तबियत म सुधार दिखथे, त कहिथन, चेहरा म पानी ओगर गे। मुहावरा मन में तको देखव, चुल्लू भर पानी म डूब मर, सरम के मारे पानी पानी होगे। फेर पानी तो अतेक मितवार हे कि एला कोनो भी रंग म मिंझार दा, ओखरे असन हो जथे। पानी के महत्ता आज ले नहीं, मानव सभ्यता के विकास के संगे संग समझ म आ गे हे। तभे तो साहित्य सृजन जब शुरू होइस, त हमर साहित्यकार मन के तको लेखनी के विषय हमर प्रकृति, जल, जंगल, जमीन मन ओखर विषय रिहिस। त पानी के महत्ता साहित्य म का हे, एला बतावत हे प्रोफेसर डॉक्टर श्रीमती जया सिंह। मध्यकाल म कवि मन जल ल प्रेम, दर्शन, जीवन, प्रकृति, प्रतीक, रूपक अउ बिंब में गुथे रिहिन, ओला पूर्णता दे रिहिन। आप मन जानत होहू, विश्व के पहिली कविता ऋग्वेद म अप्सूक्त में लिखे हे, अउ एखर बाद वैदिक औपनिषदिक साहित्य म जल के संदर्भ म बड़ लिखे हे। अउ कवित्री रिहिन महादेवी वर्मा, जेह जल बर लिखथे, आग हूँ जिससे दुलकते बिंदु हिमजल के। अउ ए पंक्ति ले लगथे कि जल अउ जीवन या कहन जल अउ साहित्य घलो, जल के कतका महत्व हे ओमा। बड़का बड़का कवि मन जल के चिंता करत जल संरक्षण बर कविता म लिखे हवय। जल पिए बर, सभ्यता के विकास बर, उद्योग बर बड़ जरूरी हे। आज हमन जल ला अइसने बोहा देत हन। आज जल के एक एक बूंद हमर आघू आए वाले पीढ़ी बर अमृत बरोबर होही, ये बात हमला ध्यान में रखना चाही। हमर भारत देश कृषि के प्रमुखता वाला देश आय, अउ रोटी, कपड़ा अउ मकान हमर जिनगी के मूल आधार आय, अउ ये साधन ला जुटाए बर हमन पानी ऊपर आश्रित रहिथन। अभी घलोक कतकोन जगह म किसान बरसा के पानी ऊपर आश्रित हावय। पानी गिर गे त फसल बने हो जथे, अउ कहूं नटेर दिस त भूखमरी के समस्या आ जथे। घायल के गति घायल जाने। दरद के मरम ला उही जानथे, जेन ओला बड़ नजदीक ले देखथे। कहूं नुनछुर, कहूं मीठे, पानी आनी बानी। चाहे होवय आँखी के आंसू, चाहे होवय आँखी के आंसू, पछीना घलो हर पानी। अइसने थोरिक मीठ अउ थोरिक नुनछुर गोठ करत हमर किसनहिन बहिनी श्रीमती कल्पना यदु। मैं ह एक किसनहिन ओं, अउ मोर लइका मन भी कुछ पढ़ लिख नइ पइस, त ऊ मन खेती में ही जुड़े हे, अउ हमर पूरा जिंदगी ह खेती पर आश्रित हे। हमर खेती म सिंचाई बर हमन बोर खोदवाए के कोशिश करे रहेन, पर जल के स्तर नीचे जाए के सेती सक्सेस नहीं होइस, त हमर पूरा किसानी ह भगवान भरोसा यानी बरसात के पानी ऊपर निर्भर हे। जेन साल अच्छा पानी गिर जथे, ओ साल हमर खुश हो जाथन, हमर अच्छा फसल हो जाथे, अउ जेन साल अच्छा पानी नइ गिरय, ओ समय हमर मुँह उतार देथन। हमर ससुर सास म रिहिस हे, ते मन कहाय पहिली अब्बड़ पानी गिरय, बाढ़ आवय करके, त मैं सोचथों, हमन अइसे काय गलती कर डरे हन कि पानी नइ गिरय? कोनो मेर अच्छा पानी गिरथे, त कोनो डहार बाढ़ आ जाथे, त कोनो डहार सूखा पड़ जाथे। त हमन अइसे काय गलती कर डरे हन, ये सोचथों। मेंह एक किसनहिन हों, साथ-साथ गृहिणी घलोक हों, त मेंह अपन घर से ही पानी बचाए के पूरा कोशिश करथों। काबर पानी के समस्या ह बहुत बड़े समस्या ए, अउ आगे हमन ला ये समस्या के सामना नहीं करना पड़े, एकर सेती हमन ला अपन घरे से ही पानी बचाए के प्रयास करे लगही। पानी के खर्चा ला तो करव रे, पानी बिना कोनो झन मरव रे, पानी बिना कोनो झन मरव रे। जे दिन कुआं ले पानी अंटा जाही, तरिया नरवा के पानी सूखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही। ओ दिन कइसे के करबो निस्तार, पानी ल पानी जइसे झन बोहा, पानी ल अवइया पीढ़ी बर बचा। जे दिन कुआं ले पानी अंटा जाही। भारत तो आदिकाल ले कृषि प्रधान देश रहे हे। पिछले 8000 बरस ले भारत पर्यावरण संरक्षण, जल संरक्षण, जल प्रबंधन ले संबंधित मनोवैज्ञानिक तकनीक ले जल संकट के समस्या ल सुलझावत आवत हे। प्रसाद मंडन नांव के वास्तुशास्त्र के ग्रंथ म केहे गे हे कि जेन मनखे जीव, जंतु, वृक्ष, वनस्पति के जीवन रक्षा बर जलाशय के निर्माण ल करथे या जलाशय बनवा के दान के रूप म देथे, त वो ह दुनों लोक म सुख के भागीदार बनथे। जीवनम वृक्ष जंतूनाम करोति म जलाश्रयम, दत्ते वा लेभेत सौख्यमुर्व्याम स्वर्गे च मानवः। हमर पुरखा मन कतेक आगू के सोच राखय, कतेक सोच समझ के अपन जिनगी बर पानी के व्यवस्था राखे रहंय। फेर अभी के बेरा म हमन पढ़े लिखे होके अइसे का नादानी करेन, अइसे का गलती करत हन कि हमला जल संकट के समस्या ले जूझे बर लागत हे? जल संकट आए के सबले बड़े समस्या हमर आँखी के आघू म दिखथे, वो हरे बाढ़त जनसंख्या के। अब जनसंख्या बाढ़ गे हे, त खाए पिए अउ रहे बसे के व्यवस्था तो ओतकेच हे, फेर हमर पुरखा मन के आवश्यकता तो सीमित रहय। खाए बर दू मुठा अन्न अउ पहिरे बर दू जोड़ी कपड़ा मिल गे, त ओतकेच ह बहुत रहय। माने कमती म तको गुजारा कर लेवंय। अब वर्तमान म संसाधन तो ओतकेच हे, फेर आवश्यकता बाढ़ गे हे, त संसाधन ल तको बढ़ाए बर लागही। आवश्यकता के पूर्ति बर नवा-नवा कल कारखाना, उद्योग धंधा खुलत जात हे। खाए कमाए बर लोगन गांव ल छोड़ के शहर म बसत जात हे, अउ रहे बसे के व्यवस्था खातिर जंगल झाड़ी मन ल काट के बहुमंजिला मकान बनावत जाथे। विकास के नांव म जल, जंगल अउ जमीन जइसे मूलभूत प्राकृतिक संसाधन के निर्दयता ले दोहन होवत जाथे। अउ एखर परिणाम ये होवत हे कि पूरा विश्व भर म जल चक्र गड़बड़ा गे हे। हम सब जल संकट के समस्या ले जूझत हावन। कल कारखाना मन के गंदा पानी अउ शहर मन के निकलत गंदा पानी जाके नदी मन म समावत जाथे, जेखर सेती अमृत असन पानी आज जहर बन के कई ठन बीमारी मन ला जनम देवत हे। कंक्रीट के दुनिया खड़े हो जात हे, जेखर ले पानी ला धरती दाई नइ सोख सकय अउ पानी बोहा जथे। तेखरे सेती कहिथन ना, धरती मन भर पानी पीही, तभे तो दीही पानी। धरती रही पियासे तब तो, कहाँ के पाबे पानी। अब अतेक अकन समस्या हमर करा आ गे हे, त एखर निवारण के उपाय तको तो हमी मन ला करे बर लागही। खेती किसानी हमर जिनगी के आधार ए, अउ खेती किसानी म पानी तो बहुतेच लागथे। जादा उत्पादन बर जादा पानी, अउ ये जादा पानी के सेती बोर, ट्यूबवेल के चलत भूमि के दोहन होवत हे, भूजल स्तर नीचे गिरत जात हे। ये जल स्तर ला बचाए राखना हे, त हमर जुन्ना पद्धति कुआं, तरिया, बौली कोती लहुटे ला लागही। नदी नरवा मन म छोटे-छोटे स्टॉप डैम बना के पानी ला सकेले ला लागही। खेत के मेड़ मन म, तरिया नदिया के पार मन म पेड़ पौधा ला लगाए ला लागही। काबर पेड़ पौधा पानी के बहाव ला रोकथे, माटी के कटाव ला रोकथे। रूख लगा के भूख भगा ले, रोक बरसा के पानी। पानी बिना कइसे जिनगी, कइसे होही किसानी। सुख बर संगी दुख झन बांटव रे। जे दिन कुआं ले पानी आटा जाही, तरिया नरवा के पानी सूखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही। ओ दिन कइसे के करबो निस्तार, पानी ला पानी जइसे झन बोहा, पानी ले अवइया पीढ़ी बर बचा। जल संरक्षण के विषय म बड़ सुग्घर रचना हावय हमर छत्तीसगढ़ के रचनाकार डॉक्टर पीसी लाल यादव के। घर बाहिर सबे ठउर कर वाटर हार्वेस्टिंग के जोखा, पानी बचा के लइका ल दे भविष्य के भरोसा। रेन वाटर हार्वेस्टिंग का होथे, बरसा के जल ल हमन कइसे संरक्षित कर सकथन, एखर बारे म बतावत हे वसुधा सेन। जइसे जइसे गर्मी बाढ़त जाथे, वइसने वइसने पानी के समस्या बाढ़त जाथे। जब मैं किराया के मकान में रहांव, त मोला सुरता आथे कि कइसे हमन पानी बर लंबा लाइन में बाल्टी धर के, गंज ला धर के खड़े रहान घंटों घंटों लाइन में, अउ बड़ मुश्किल से पानी मिलय। तभे मोर दिमाग में आ गे रिहिस हे कि जब मोर नवा घर बनही, त मैं ह वाटर हार्वेस्टिंग अपन घर में जरूर करवाहूँ। अउ अब मोर नवा घर बन गे हे, अउ मैं घर म वाटर हार्वेस्टिंग उपकरण लगाए हंव, जेखर ले मोर आसपास के जतका पानी हे, छत के पानी, आसपास के जतका पानी हे, तेन ह वाटर हार्वेस्टिंग म चल देथे, जेकर ले जल के स्तर ह बाढ़त हे। अउ अब हमर घर में पानी के कोई किल्लत नइ रहय। अउ आप मन ल बता दंव कि वाटर हार्वेस्टिंग उपकरण लगाए बर सरकार ह घलोक प्रोत्साहित करत हेवय अउ हमर मन के मदद करत हवय। त पानी ल बचाए बर अउ जल के स्तर ल बढ़ाए बर ये बहुत बढ़िया प्रयास आय, आपो मन ल करना चाही। अभी के बेरा म हमन देखथन कि गांव-गांव म बोर बोरिंग के सुविधा होवत जात हे, फेर एकर रख-रखाव के जिम्मेदारी काखरो एक्के के नइ रहे, सबो लोगन मन के होना चाही। बोरिंग, कुआं के पानी मन बोहाथे, त चिखला माटी बन जथे, त एखर बर पानी जाए बर सोखता बनावन, जेखर ले साफ पानी ल जमीन सोख लिही। एखर ले हमन पानी ल संरक्षित कर सकथन। घर के पानी घर म छेंकव, घर के पानी घर म छेंकव, गांव के पानी ल गांव, पानी पाही धरती ह, पानी पाही धरती ह, तभे मिलही ममता के छांव, मिलही ममता के छांव। भार बहुत हे ये भुइयां के, पवन पानी ले भरोसा। भार बहुत हे ये भुइयां के, पवन पानी ले भरोसा। एखर कोख हरिया हे तभे दे हे तीन परोसा। बचा बूंद भर ठोमहा बांटो, पाहा अब्बड़ पुण्य संगी। बिन पानी सब सुन, बिन पानी सब सुन संगी, बिन पानी सब सुन। पानी के समस्या हमर आगू म हे, हाथ म हाथ धर के बइठे म कुछु नइ होवय। अब बेरा हे बिचारे के, गुने के, अपन गलती ल सुधारे के। काबर एक बेर गलती कहूँ होथे, त ओला धोखा कहिथे, दूसरइया गलती होथे, त ओला डांट फटकार के सुधारे जा सकथे। फेर उही गलती बार-बार होथे, त ओला अपराध कहिथे। अउ इही अपराध ल जाने अनजाने कहन या जानबूझ के कहन, प्रकृति के संग हमू मन तो करत आवत हन। त भई, अपन गलती ल सुधारे के बेरा आ गे हे। कहिथे ना, जब जागव तब सवेरा। त भई जागन अउ प्रकृति के संग कदम ले कदम मिला के चलन। भविष्य ला सोच समझ के बचा के राखव पानी, अवइया नवा पीढ़ी बर तैं लिख ले नवा कहानी, लिख ले नवा कहानी। हम अब तक कहानी म कहत आवत हन कि जतन करव माटी के संगी, जतन करव रे। फेर अब बेरा आगे हे ये कहे के कि जतन करव पानी के संगी, जतन करव पानी के। जे दिन कुआं ले पानी अटा जाही, तरिया नरवा के पानी सुखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही, ओ दिन कइसे के करबो निस्तार? पानी ला पानी जइसे झन बोहा, पानी ले अवइया पीढ़ी बर बचा। पानी ला पानी जइसे झन बोहा,